हेलो पदसुंगा बोलै छी रे। हैप्पी होली। होली तोरा पता छे एक बात, तू जब से गेली छोड़ के हम होली खेली। अच्छा एक बात बताता है, जे बात पूछे के है से पूछ ले, लेकिन हम अपना सैया के साथ एक टिकी कलिए से कहियो न हतियो बतावे वाला कहला के सैया कला के ई सब बात प्राइवेट में रखल जाय छै। हे गे जान के रंग तो लहंगा तोहर के रंग तो चोलिया। भोसरी वाला है लौड़ा लहसुन वाला सवाल पूछे छी हमरा से ले लौड़ा लहसुन वाला जवाब सुन ले। हमर सैया रंग दे चोली, हमर सैया रंग दे सामान, सामाने रंग दे देबरो, सब खेलते हमरा से होली। तू सब मुठ मार मार का जिंदगी बितबैत रह। हे गई जान कौन रंग यो वीर रहतो, कौन रंग के सोरिया। लौड़ा रंग के अबीर रहते, लौड़े रंग के सरिया रहते, जूझ रंग के लौड़ा रहते। भोसरी वाला है लौड़ा लहसुन वाला सवाल हमरा से पूछत रहे छी। कौन तेल में पुआ छक में, कौन तेल में पूरिया। अपन मुत में पुआ छन बकरी के मुत में पूरिया, तोरे खियाई बहु अपना हाथ से रे जान। के करा खिलई में अपना हाथ से गई जान। तोरे खियाबो रे अपना हाथ से, आना पूरी के अंदर अपना वाला गू भर करके छान द छियो, तोरा स्पेशल से बना द छियो तोरा खियावेला।